रायगढ़ कलाधानी संस्कारधानी सांस्कृतिक मंच के दरबार ले समूचे देश विदेश में कला साधक के रूप में ख्याति पाने वाला राजा चक्रधर सिंह के जन्म दिवस के दिन म चक्रधर नगर चौक में बने राजा चक्रधर सिंह के मूर्ति में पूजा पाठ, माला पहिरा करके राजा चक्रधर सिंह के याद ला राज परिवार के सदस्य व नगर निगम टीम, जनप्रतिनिधिगण के उपस्थिति में चक्रधर सिंह के जन्म दिवस दिन ल मनाइन, जहां चक्रधर समारोह के आगाज हर चक्रधर सिंह के जन्म दिवस के 10 दिन तक नामचीन कलाकार, कला साधक ले मंच तक चक्रधर सिंह के याद में समारोह के आयोजन ल किए जाथे, जहां चक्रधर समारोह के नाम हर कला क्षेत्र में समूचे विश्व में रायगढ़ राजघराना के चक्रधर सिंह के याद हर देश विदेश में नामी समारोह बने हवे।